इस हफ्ते में निर्जन इलाके दी मानसिकता दे बारे च सिक्खेआ देना चांह्दी आं। गलत सोच तुसें गी बंधन च जकड़दी ऐ। गलत सोच, गलत सुभाव तुसें गी बंधक बनांदे हन। मिगी भरोसा ऐ तुसें एह् सुनेआ होग कि तुं'दा सुभाव तुं'दी उंचाई दसदा ऐ। जीवन च तुसां उत्थै तक जाई सकदे ओ। एह् दिक्खना मजेदार होंदा ऐ कि अप्पू दा खरा सुभाव ही अप्पू गी खुशदिल रक्खी सकदा ऐ। हर इक हालात च साढ़ा जीवन किहो जेहा होए, साढ़े हालात खरे होई सकदे हन, पर साढ़ा सुभाव बुरा ऐ तां एहो जे जीवन दा तुस आनंद नेईं लेई सकदे। चाहे तुं'दे अल सब कुछ होए, तुं'दी सोच जरूरी चीज ऐ। शतान तुसां कन्नै केई सारियां चीजां लेई जांग, पर इक चीज ऐ जेह्ड़ी तुसां कन्नै कोई नेईं लेई जाई सकदा, ओह् ऐ खरी सोच, खरे विचार। इन्हां दे होने दा जे तुस फैसला कीता ऐ, तां तुं'दी सोच तुसां दी ऐ, कन्नै ओह् तुं'दी शांति पक्की करंग। तुसां दा आनंद कन्नै तुं'दा लोकां कन्नै बर्ताव, तुसां दी सोच पर तुं'दे रिश्ते निर्भर हुंदे हन। इस आस्तै में चांह्दी आं कि तुस अपनी सोच दे बारे च सोचो, कन्नै अपनी सोच दा स्हेई मायने च जायजा लो। कल्लेपन दी सोच दा नंबर 5 ऐ। मिगी कुसै चीज आस्तै रोकना निं ऐ, कि'यां कि मिगी सारा कुछ हल्ले चाहिदा ऐ। जरा जेही घमंड दी भावना होंदी ऐ, कि'यां कि घमंड सोचदा ऐ कि में रुकां, में काबल हां, में काबल हां, में काबल हां। दूजी तरफ नम्र सोच मसीह दी होंदी ऐ, कन्नै इसगी होने गी प्रोत्साहन दिंदे आं। फिलिप्पियो 2 गलांदा ऐ, "में तां चाह्न्ना आं कि हल्ले ही मिगी मिली जाए, पर प्रभु, मेरा यकीन ऐ कि ओह् स्हेई समें पर अपनी मर्जी मताबक मेरी लोड़ पूरी करंग, कन्नै जे ओह् मेरे काबल निं ऐ, तां कुसै तरह बी मिगी ओह् निं चाहिदे।" दिक्खो, तुसां चों केई प्रवास दा आनंद निं लेई सकदे, कि'यां कि तुस निं जानदे आनंद कि'यां चुकदे हन। जिस रस्ते पर तुस सफर करे करदे ओ, उस पर में अज्ज तुआकी समझाना चांह्दी आं कि जिंदगी च ज्यादा समें होर कुछ करन दी बजाए रस्ता दिक्खो, तां खरी रीति कन्नै कि'यां रस्ता दिक्खना ऐ, तुआकी सिक्खना ऐ। तुसां चों किन्ने लोक कुसी चीज दा रस्ता दिक्खे करदे हन इस समें? दिक्खा, में तां बी खुश होई जांग, में तां बी खुश होई जांग, में तां बी खुश होई जांग। हल्ले निं, हल्ले कैं निं, हल्ले कैं निं खुश होना ऐ? तुं'दे ना खुश होन तो प्रभु तौले निं करने आह्ले। जे प्रभु गी कुछ बी तौले करवाई सकदा ऐ, तां ओह् ऐ खरी सोच। इस कन्नै असां गी उसगी जताई सकदे आं कि अस परिपक्व होए आं ओह् चीज पाने आस्तै जेह्ड़ी अस उस तो मंगे करदे आं। असल च में चांह्दी आं, इत्थै जेह्ड़ा बी ऐ, आपूं गी में याद दिलांदी आं, कन्नै टीवी दिक्खने आह्ले, कुसै बी तरीके कन्नै सुनने आह्लें गी, कन्नै जे तुस कंप्यूटर पर दिक्खे करदे ओ, कृपा समझी लो कि तुं'दी सोच तुं'दे हक च ऐ। कन्नै तुस चांह्दे ओ तां उसगी खरी बनाई सकदे ओ। आमीन। प्रभु तुस कन्नै प्यार करदे हन। ओह् कन्नै, ओह् बी बगैर शर्तां प्यार करदा ऐ। कन्नै तुस कन्नै बेतहाशा प्यार करदा ऐ। ओह् जुड़ाव चांह्दा ऐ, तुं'दे कन्नै निजी रिश्ता चांह्दा ऐ, कन्नै तुं'दे जीवन आस्तै प्रभु खरियां चीजां चांह्दा ऐ, कन्नै तुं'दे जीवन आस्तै उसदे अल वधिया योजना ऐ। पर तुस अपनी बुरी सोच कन्नै प्रभु कन्नै रूहानी रिश्ता निं रक्खी सकदे, कि'यां कि प्रभु बुरे सुभाव दा निं ऐ। असां उसदे दरवाजे पर आभार कन्नै जाई सकदे आं, असां उसदे मंडप च खुशी कन्नै जांदे आं। उत्थै तुस कुड़कुड़ांदे, बड़बड़ांदे निं जाई सकदे, कन्नै 25 मंगां कन्नै अज्ज ही दिन उद्धार पाने आस्तै बी नेईं। आओ चलो। तां सुभाव जरूरी ऐ। गिनती 21, उसदी 4-6 आयत च अस दिखदे आं कि उं'दी सोच बुरी ही, ओह् कुसै चीजै आस्तै रुकना निं चांह्दे हे। एह् इस्राएली लोकी फिर उन्हां ने होर प्हाड़ कन्नै निकली के लाल समंदर दा रस्ता लित्ता कि अदोम मुल्क कन्नै बाह्र घुम्मी आइए। कन्नै लोकां दा मन रस्ते दे कारण अधीर होई गेआ। ओह् चांह्दे हे कि इसी समें, इसी वेले, इसी वेले ओह् हताश होए। ओह् काफी नराश होए। रस्ते च जेह्ड़ी परीक्षा देनी पेई उस आस्तै उं'दे सुभाव दी छोटी जेही झलक दिखदी ऐ। ओह् लोक प्रभु दे खलाफ गल्लां करन लगे, कन्नै मूसा गी आखेआ, "तुस साकी मिस्र कन्नै जंगला च मरने आस्तै कैं लेआए ओ? इत्थै ना तां रोटी ऐ, ना पानी ऐ, कन्नै अस इस निकम्मी रोटी कन्नै दुखी आं।" इस आस्तै यहोवा ने उन्हां लोकां आस्तै जैह्र आह्ले नाग भेजे, जेह्ड़े उन्हां गी डसने लगे। कन्नै केई सारे इस्राएली लोक मरी गे। मिगी इस दे अग्गें दी आयत खरी लगदी ऐ। तां लोक मूसा दे अल आई के गलान लगे, "असां पाप कीता ऐ।" शुरू करने कन्नै पैह्लां असां प्रभु दा मशवरा निं लीता। एह् शर्म दी गल्ल ऐ। साकी एह् भुगतना निं पौंदा। कन्नै असां आस्तै सारे हालात इन्ने मुश्किल निं होने होंदे। हुन में खुश आं कि असां प्रभु दी कृपा च रौह्ने आं, कन्नै मिगी उम्मीद ऐ कि बड़बड़ाने, कुड़कुड़ाने कन्नै, शकैतां करने कन्नै असां उसगी हुन खोंगे निं। इन्ना ही नेईं, में एहो जेहा सोचदी आं कि असां दी मौत होंदी ऐ, ओह् सिर्फ असां दे साह् रुकने कन्नै ही निं होंदी ऐ। तां मिगी लगदा ऐ कि जिसलै अस अपना आनंद खोई दिंदे आं, तां ओह् बी मौत ही ऐ। साढ़ी शांति खोना साढ़ी मौत ऐ। जिसलै अस भुनभुनांदे आं जां कुड़कड़ांदे आं, कुसै गी साढ़े अंदर रिश्ता रक्खन च मजा निं औंदा, एह् बी मौत दा ही इक हिस्सा ऐ। नमें वचन कन्नै लग्ग ऐ एह्, पर इन्ना ही नेईं, अस अपने प्रभु कन्नै मिले होए आशीषां की निं पाई सकदे? जिसले तक असां दी सोच स्हेई निं होंदी, इसदे बावजूद कि असां दी मर्जी मताबक चीजां निं होंदियां हन, असां जिसले चांह्दे आं, साकी चीजां निं मिलदियां। जिस तरह असां चांह्दे हन, प्रभु साकी सखांदा ऐ कन्नै त्यार करदा ऐ। बाइबल साकी दसदी ऐ कि मुश्किल च होने पर बी असां सारेआं गी केह् करना चाहिदा ऐ। आमीन। बाइबल साकी दसदी ऐ कि मुश्किल च होने पर केह् करना चाहिदा ऐ कन्नै कि'यां करना चाहिदा ऐ। जिस तरह अस चांह्दे आं, प्रभु साकी सखांदा ऐ। दो आयतां च, यूहन्ना 16:33 आनंद लो, कन्नै यूहन्ना 14:27 शांत होई जाओ। यूहन्ना 14:27, यीशु ने गलाया, "में तुआकी शांति दिंदा हां, अपनी शांति तुंदे की दिन्ना हां, जि'यां दुनिया की दित्ती ऐ, इ'यां में तुंदे की निं दिंदा। तुंदा मन अंधीर ना होए, कन्नै डरे ना, आपूं की हड़बड़ाहट, डर कन्नै बीमारी कन्नै दूर रक्खो।" यूहन्ना 16:33, "दुनिया च तुसां की दुख मिलंग, पर धीरज रक्खो, में दुनिया की जित्ती लेआ ऐ।" तुंदी समस्या ऐ, मेरे अल जवाब ऐ, शांत होई जाओ, धीरज रक्खो। में दुश्मन आस्तै इक दो मुक्के मनदी आं। शांत होई जाओ, धीरज रक्खो। हुन तुसां केह् करंग? तुस मेरी शांति निं लेई सकदे, तुस मेरा नंद निं लेई सकदे। में रुकी सकदी आं कन्नै जीवन च खुश रेही सकदी आं जिल्ले तक में चाह्वां। तुसां चों किन्ने लोकां गी इसदी जरूरत ऐ? जिल्ले रुके रौह्ने ओ तां भ्राओ धीरज रक्खो। जिल्ले तुस रस्ता दिखदे ओ तां एह् निं गलाना कि में रस्ता दिखगी। जिसदे आस्तै तुस रस्ता दिक्खे करदे ओ, ओह् जिल्ले तुसां गी मिली जांग। हाले तुसां चों केई गलांगे, "असां कुसै चीज दा रस्ता दिक्खे दे आं", ओह् जिल्ले तुसां गी मिली जांग, उसगी पाए होए ज्यादा समें बी निं होया होंग, तुस कुसै होर चीज दा रस्ता दिखगे। इस आस्तै भ्राओ, धीरज रक्खो प्रभु दे आने तक। तुस दिक्खी सकदे ओ कि किसान सावधानी बरतदा ऐ। बौन दे समें, पानी देन दे समें, घाऽ गी दूर करियै, पंछी दी तरफ कन्नै, कैंह् कि नाश ना होए, बीज ना खाए जान, कन्नै एह् सब ओह् हर दिन कन्नै हर दिन करदा रैंह्दा ऐ। जेह्ड़ा उ'नेंगी दिक्खा निं, उसदा भरोसा करदे होए, उसदा भरोसा एह् ऐ कि बीज बोने कन्नै, चौकन्ने रौह्ने कन्नै फसल मिलंग। बाइबल गलांदी ऐ कि जिल्ले तक धरती होंग, बीज बोने दा कन्नै फसल दे कट्टने दा समें होंग। मेरे विचार कन्नै इसगी दूजी तरह कन्नै गलाना चाहिदा ऐ, जिल्ले तक धरती होंग, बीज होंग, समें, ज्यादा समें कन्नै होर ज्यादा समें, कन्नै फिरी बहुत, बहुत समें, फिरी, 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 कन्नै फिरी फसल होंग। आमीन। किसान धरती पर बीज पांदा ऐ, कन्नै रस्ता दिखदा ऐ। पर रोज ओह् उत्थै निं जांदा। "में हताश आं, मेरी फसल हाले तक त्यार निं होई, में हताश आं, कन्नै मेरे कन्नै कुछ बी खरा निं होंदा। में बहुत हताश आं।" ओह् अपना धीरज चौकन्ना होई के रखदा ऐ, कन्नै ओह् रस्ता दिखदा ऐ, कन्नै ओह् रस्ता दिखदा ऐ। तुसां कदें जानदे ओ, कन्नै खरी तरह कन्नै उगने दे बाद बी कदें-कदें पूरी फसल नाश होई जंदी ऐ, तां ओह् केह् करदा ऐ? अगले साल फिरी बोंदा ऐ। साढ़े ख्वाबां दे बारे च साकी एहो जेही धीरज रक्खने कन्नै चौकन्ना रैह्ना ऐ। तुस गलांगे कि एह् सावधानी केह् ऐ? मिगी भरोसा ऐ कि जिसलै तुं'दे अल ख्वाब ऐ, तुस बीज बोंदे ओ भरोसे दा, तुस बंधन दा बीज बोंदे ओ, तुस आर्थिक तरीके कन्नै बोंदे ओ, और जि'यां प्रभु तुआकी दसदे हन, तुस लोकां कन्नै खरा बर्ताव करदे ओ, तुस सकारात्मक तरीके कन्नै, खरी तरह कन्नै कबूलदे ओ, तुस धीरज रक्खो, कन्नै स्हेई तरीके तो जिसलै तुस रस्ता दिखदे ओ, कन्नै में तुआकी भरोसा दिलानी आं कि कोई होर रस्ता नेईं ऐ जिसदे द्वारा शैतान तुसां गी रोकी सके, जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन कि तुआकी मिले। कि'यां कि ओह् चीजां कम्म करदियां हन, पक्का कम्म करदियां हन। अज्ज फिरी में तुसां कन्नै गलाना चांह्दी आं बार-बार कि खुश रैह्ना सिक्खो। जित्थै कुत्थै बी तुसें हो, उत्थै ही, जिस रस्ते पर तुस चले करदे ओ, उत्थै ही। अस सारे पछतांदे आं जिसलै अस मुड़ी के पिच्छे दिखदे आं। इ'यां तां पछताने पर में ज्यादा भरोसा नेईं करदी, इस आस्तै में उस पर ज्यादा ध्यान नेईं दिंदी। पर एहो जिहियां कुछ गल्लां हन जिस पर कदें-कदार ध्यान देना जरूरी ऐ, जेह्ड़ियां अस सोचदे हन कि असां लग्ग तरीके कन्नै कीतियां हन, सिर्फ अप्पू गी ताजा रक्खने आस्तै जानदे होए कि फिरी ना करने पाए। इस चीज कन्नै में सैह्मत आं। मेरे अल एह् सनेहा निं हा जिसलै उसदी जरूरत ही। मिगी जरूरत ही कोई होर मिगी एह् सनेहा दे। मिगी दस्से, तुसां गी रस्ता दिक्खने दी लोड़ ऐ। एह् जिंदगी दा इक हिस्सा ऐ। कन्नै प्रभु चांह्दे हन कि मेरी सोच स्हेई ऐ। जिसलै में रस्ता दिक्खे दी आं, उसदी उम्मीद ऐ लोकां कन्नै प्यार करां। जिसलै में रस्ता दिक्खे दी आं, बगैर बड़बड़ाए कन्नै रोए, कि'यां कि मिगी मिलदा निं जेह्ड़ा मिगी चाहिदा ऐ, कन्नै सोचदी आं कि प्रभु इस कन्नै खुश होंग। मिगी जरूरत ऐ कुसै दे गलान दी कि जायस, छोटी जेही राह् दिक्खन च तुं'दे गी ज्यादा समें लग्गने आह्ला ऐ, तां जित्थै ओ उत्थै ही खुश रहो। सिर्फ खुश रैह्न आस्तै ही रस्ता ना दिक्खो, बल्कि खुश रहो इसी वक्त। अज्ज जेह्ड़ी चीजां में तुं'दे गी दस्से करदी आं, मिगी दस्सने आह्ला कोई निं हा, पर फिरी बी में इसगी तुसां पर असर पाने दी कोशिश करना चांह्दी आं। पक्का करो। तां सिर्फ खुश रैह्ने आस्तै रस्ता ना दिक्खो, बल्कि खुश रहो। जेह्ड़ा बी जित्थै बी ऐ, जेह्ड़े टीवी पर दिक्खा दे हन, ओह् बी खुश रैह्न। आलस च अपने जीवन दा इक होर दिन बर्बाद ना करो, अपने गी प्यार करो। अपनी इज्जत करो, कन्नै खुश रहो। एह् करन तो कैन आसान ऐ, बहुत आसान ऐ। आमीन, आमीन। तुसां बधिया ताली बजांदे ओ, उस कन्नै जोश बधदा ऐ, मिगी एह् खरा लगदा ऐ। पर मिगी फिर बी गलाना ऐ कि एह् सुनना काफी आसान ऐ, ना कि घर जाई के करन च। कैं कि तुस उत्थै कल्ले अपनी भावनावां दा सामना करने आह्ले होंदे ओ। जेह्ड़ी कुछ बी तुं'दी भावना होए, एह् सब भावनावां पर निर्भर ऐ। आमीन। असें गी अप्पू गी सखाना होंग कि भावनावां गी आखो कि तुस मिगी कंट्रोल नेईं करी सकदी ऐं, तुस उ'नें गी बदली सकदे ओ। सिक्खेआ देई के, एहो जेही सिक्खेआ देंगे जिस तरह कुसै बिगड़े बच्चे गी दी जंदी ऐ। तुसां उ'नें गी मसूस कराना ऐ कि ओह् अफसर निं हन, कन्नै तुसां गी तुं'दी भावनावां गी एहसास कराना होंग कि एह् तुं'दी भावनावां हन, कन्नै उन्हां दा तुं'दे उप्पर हक जां राज निं ऐ। जरा देर च तुस उस कन्नै गल्ल करगे, फिर आखगे कि अपने कमरे च जाई के बेही जाओ। दूजे अक्खरां च, मिगी कुछ निं सुनना। जाओ, कुत्थै बी, कुत्थै बी जाओ, अपनी भावनावां कन्नै साकी एहो जेहा ही करना ऐ। उत्थै जाई के कोने च खलोई के गलाओ, "मिगी परेशान ना करो, मेरे अल पूरा दिन ऐ, प्रभु ने मिगी दित्ता ऐ, कन्नै में खुश रैह्ना ऐ।" नंबर 6 पर कल्लापन जां कांत ऐ। मेरा बर्ताव गलत होंग, पर एह् मेरी गलती निं ऐ। जीवन दी लड़ाई आह्लियां गल्लां टाली देओ। जे तुस मेरे वचनां च बने रैंह्ग, तां सच्चाई जानग कि कन्नै सच तुसां गी आजाद करग। एह् पैह्ली आयत में पढ़ी ही बाइबल चों, तां में प्रभु दे वचनां गी गंभीरता ने सिक्खने दा मन बनाई लैता। जे तुस मेरे वचनां च रैंह्ग, तां तुस मेरे चेले ओ, कन्नै तुसां गी सच दा ज्ञान होग, कन्नै सच तुसां गी आजाद करग, कन्नै एहो जेहा निं। के अनोखे सच्च दे बारे च बोलने कन्नै होग। एह् लगदा तां खरा ऐ, मिगी सच्च पता ऐ। तुस जानदे ओ, ईमानदारी कन्नै, सच्चाई कन्नै, इत्थै काफी सारा सच्च निजी तौर पर साकी निर्देशत करदा रैंह्दा ऐ। पर एह् ओह् धुंधली सच्चाई निं, तां सच्चाई केह् ऐ? मिगी सच्च पता ऐ, ओह् बाइबल ऐ। बाइबल गलांदी ऐ, तुस माफ करने आस्तै त्यार र'वो। जे तुस नेईं ओ, तां सच्च दा सामना करो। बाइबल गलांदी ऐ, गुस्से च तौली ना करो। जे तुं'दा बर्ताव बुरा ऐ, तां सच्च दा सामना करो। प्रभु अल जाओ, इसगी कबूल करो, मेरा बर्ताव खरा नेईं ऐ, जरूरत ऐ मिगी बदलने दी, मेरी मदद करो प्रभु। उसगी दोश ना दिंदे रैह्ना कुसै होर दे नांऽ कन्नै, कन्नै बार-बार, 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 बार-बार उसी प्हाड़ दे चक्कर कट्टने कन्नै, मतलब तुं'दी समस्या ऐ। तुसां ओहो जेही बर्ताव करदे ओ जिसलै समस्या होंदी ऐ। हताश होंदे ओ समस्या होने पर, निराश होंदे ओ समस्या होने पर, चर्च जाना छड़ी दिंदे ओ, दान देना बंद करदे ओ, कुसै गी मदद करना छड़ी दिंदे ओ। कैं प्रभु कैं? कदे तक प्रभु, कदे तक? कैं प्रभु कैं? कदे प्रभु कदे? कैं प्रभु कैं? कदे तक प्रभु, कदे तक? कोई तरक्की नेईं, कोई सिक्खेआ नेईं, कोई बढ़ावा नेईं, इस आस्तै तुं'दी फिरी समस्या होंग। प्रभु दी इक खरी गल्ल ऐ कि ओह् कुसै गी उसदे स्कूल तो निकालदा नेईं ऐ। जे तुसां गी उसकी परीक्षा पास ना होए, तां बस तुआकी फिरी ओही करना ऐ। दोश नेईं देना ऐ, दोश नेईं देना ऐ कि मेरी भुल्ल नेईं ऐ। जे तुस ओहो जेहा नेईं करंग, तां में एहो जेहा नेईं करगी। हां, मेरा बर्ताव बुरा हा, कैंह् कि मेरा शोशन होया हा। मेरा बर्ताव बुरा हा, कि'यां कि डेव ने कुछ ना करन दे कारण में बुरी ही, कि'यां कि मेरे बच्चे मेरी मदद नेईं करदे हे। में बुरी ही, कि'यां कि में घर साफ करदी कन्नै ओह् उसी गंदा करी दिंदे। में बुरी बनदी, कि'यां कि में कम्म करदी कन्नै ओह् खुशी मनांदे। मिगी खुशी नेईं मनानी होंदी, फिरी मेरा मैदान कि'यां दिखदा? हैलो, डेव ने गलाया, "तुस कम्म करना कैं निं बंद करदी? कन्नै इत्थै आई के खुशी मनांदी, मिगी करना ऐ। हमेशा खेलना खरा तां लगदा ऐ, पर कुसै गी तां इत्थै कम्म करना जरूरी ऐ ना।" मेरा कोई रिश्तेदार घरै च ऐ? मेरा बर्ताव बुरा हा, बुरा हा, बड़ा बुरा हा। असां सारे इक ब्हान्नेआं दी पोटली आं, कन्नै जेह्ड़ी आदर्श रूप कन्नै असां सारे दूर लेई जंदे हन। साढ़े अल एहो जेहा ऐ जेह्ड़ा कदें बी जिम्मेदारी लेने आस्तै त्यार निं ऐ। उत्थै सिर्फ अस पुजदे आं कन्नै ब्हान्ने छड़ी दिन्ने आं। हर समें साढ़ा बुरा बर्ताव हुंदा ऐ। हां, में जानदी आं। में कुड़कुड़ांदी आं, कैंह् कि आफिस च मेरा दिन खराब हा। नेईं, तुस इस आस्तै बड़बड़ांदे ओ कि तुं'दा बर्ताव बुरा ऐ। नेईं, में सिर्फ तुं'दे कन्नै निं, आपूं कन्नै गल्ल करै करदी आं। में तुसें कन्नै इस आस्तै निं बोलै करदी कि मिगी जरूरी ऐ, पर में चांह्दी आं कि तुस निजी तरीके कन्नै समझो। असां इस आस्तै निं बड़बड़ांदे, कि'यां कि आफिस च सारा दिन खराब गेआ हा। इस च कोई शक्क निं ऐ कि एह् मुश्किल हुंदा ऐ। आफिस च दिन खराब हुंदे होए खरा सुभाऽ रक्खना, एह् मुश्किल हुंदा ऐ कि 1.5 घैंटे दे ट्रैफिक च अटकने दे बाद बी खरा सुभाऽ रक्खना। जिसलै 15 मिंटां च घर पुज्जने दी सोचा दे हे, पर आपूं कन्नै गप्पां लगाओ, सिर्फ इन्ना गलाओ, नमां सुभाऽ देओ। चीजां मेरियां योजना मताबक निं हुंदियां न। मेरा मतलब तुं'दे हत्थ च ऐ। प्रभु सिर्फ चर्च च गाना निं ऐ, ओह् जीना बी ऐ। उत्पत्ति 3:12-13, एह् बगीचे च शुरू होएआ, दोश देना। आदम ने गलाया, "जिस जनानी गी तू मेरे कन्नै रौह्ने आस्तै दित्ता ऐ, उ'न्नै ही इस पेड़ दा फल मिगी दित्ता ऐ।" प्रभु तुसां गी खरे तरीके कन्नै मालूम होना चाहिदा हा, उसने मिगी एह् देने तो पैह्लां उ'न्नै मिगी ओह् फल दित्ता, कन्नै में ओह् खाया। हाले 1 मिंट आस्तै असां उत्थै ही रुकी जंदे हन, कि'यां कि इस एप्पल खाने दे चक्कर च दोश लैंदे-लैंदे में थकी चुकी आं। दोस्तो, सब तो पैह्लां इक पल आस्तै जे तुसां मेरे कन्नै ओ, आदम आदमी हा उस छोटे जे बगीचे आह्ले मकान च मुखिया। मिगी यकीन ऐ कि प्रभु ने उसगी आखेआ हा कि उन्हां गी नेईं खाना ऐ उस फल गी। फिर जिसलै उ'न्नै ओह् फल खाद्धा, जिसलै उ'न्नै उसगी दित्ता, तां एही उसगी गलाना चाहिदा हा कि "ए जनानी, तू एह् कैं कीता ऐ? तू एह् कैं कीता?" तुसां हल्ले प्रभु कन्नै गलाओ, तुसां गी माफ करने आस्तै। इसदे बजाए उ'नें अपनी शराबी अक्खां कन्नै उसगी दिक्खेआ, कन्नै उ'न्नै एप्पल लेई लैता, कन्नै खाई लेआ। कन्नै इकदम जिल्ले प्रभु उस कन्नै मिलने आए, हमेशा जेह्ड़ा अगला कदम हुंदा ऐ, उ'न्नै गलाया, "प्रभु, ओह् जनानी जेह्ड़ी तू मिगी दित्ती, एह् उसदी गलती ऐ।" असां फिरी वचन दिखगे। कन्नै आदम ने गलाया, "जिस जनानी गी तू मेरे कन्नै रैह्न दित्ता, उन्नै खादा पेड़ तो, कन्नै फिरी में खादा।" तां यहोवा ने जनानी गी आखेआ, "स्हेई ऐ, एह् तुसां केह् कीता?" कन्नै जनानी ने गलाया कि "सप्प ने लालच दित्ता, इस आस्तै में खादा।" आदम ने गलाया, "एह् प्रभु कन्नै हव्वा दी गलती ही।" कन्नै हव्वा ने एह् गलाया कि शतान दी गलती ही। मेरा गलान दा मतलब एह् ऐ कि कोई सच दा सामने करन दी कोशिश निं करदा ऐ कि "हां, में बड़ी भुल कीती ऐ, मिगी माफ करो। प्रभु, में जिम्मेदारी लैना आं। प्रभु, एह् मेरी गलती ऐ, में ही इ'यां कीता ऐ। प्रभु," एह् सारा कुछ चांह्दे हन कि जिम्मेदारी लियो, कन्नै सच गी कबूल करो। तुसी सच गी जानो, कन्नै उसी कबूल करो। अज्ज जेह्ड़ी सिक्खेआ बारै अस चर्चा करै करदे हन, ओह् ऐ बुरा सुभाव, जेह्ड़ा साकी जीवन च पिच्छे खिंचदा ऐ। में जानदी आं, एह् मुश्किल ऐ इसदा सामना करने कन्नै कबूल करना, पर सच एही ऐ कि एह् साकी आजाद करंग जे अस अपनी सोच च बदलाव लाइए। कुछ हिस्सा च तां साकी सकारात्मक चीजां तुंदे जीवन कन्नै जुड़ी जान, कन्नै शतान तुआकी बचारा बनाए कि तुसां तो छिनी ना सके। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।